आई रउआ सभे के बीच में राउर प्यार दुलार पावेला राउर सुदामा जी रउआ सभे के बीच में एगो छपरा जिला के व्याख्यान एक कहानी के रूप में गावतनी जेकर रउरा भाग 1 भाग 2 और भाग 3 है सुदामा राय जी के आवाज में सुदामा राय ऑफिशियल से। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ। काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। सुनी सभे ओ समय के बात है छपरा के धरती आमी जहाँ पे राजा दक्ष यज्ञ करैले आ यज्ञ में शंकर भगवान के आमंत्रित ना कैले तो एकर असर पार्वती जी पर का पड़ल आगे कहानी के माध्यम से। दक्ष प्रजापति आमी जेकर बेटी रहली सती भवानी, वहाँ आतना ना भइल अति हवन कुल मर गईली सती। तले आ गईनी भोले दानी, वहाँ गजबे हो गईल कहानी, वहाँ गजबे हो गईल कहानी। उ जगहिया हो गई सुपर स्टार बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। आगे नारद भगवान के मोह हो गई कि हमरा से सुंदर केहू है नहीं के। उनकर उस सुंदरता के मोह भंग करे खातिर आपन सारण के धरती सिलहौरी, जी हाँ सिलहौरी में नारद भगवान के विष्णु भगवान मोह भंग कैनी, अहंकार के तुरनी। आई आगे कहानी के माध्यम से सुदामा राय जी के आवाज में सुनल जाओ। सिलनिधि सिलहौरी जेकर बेटी रहली विश्वमोहिनी, उनकर स्वयं बर रचाई। नारद बाबा गईनी पागलाई, बंदर के मुँह लिहनी बनाई, बंदर के मुँह लिहनी बनाई। मोह भंग भइल टूट गई अहंकार बबुआ, अहंकार बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ। आई आगे कहानी के माध्यम से भोजपुरी के लोक कवि महान हमार भिखारी चाचा, अब महान हमारे लालू चाचा जी जेकर की दुनिया में पूरा नाम भइल, छपरा जिला के पहचान है हमार लालू चाचा जी या भिखारी चाचा जी। कुतुपुर के भिखारी चाचा जेके जाने बाचा बाचा, तले आ गईले लालू भाई छपरा दिहल के जीतवाई। मुख्यमंत्री बनवाई, रेल मंत्री बनवाई, जेके पॉलिटिक्स गुरु कहे पूरा संसार बबुआ, संसार बबुआ। जिला छपरा हटे भारत के सिंगार बबुआ, काहे भूल तारो लालू जी के प्यार बबुआ।